तन के सुंदरता हा उमर के साथ मिट जथे। तन के सुंदरता चार दिन आय, जवान हा त एकदम चेहरा चमकथे नहीं। अब 50-60 साल होन दे तहन अपने अपन टोपलू टोपलू। दांत वांत टूट गे त। गांव देहात में तो अब्बड़ पन मर्यादा हे ईमान से। गांव देहात में बहुत पन मर्यादा अभी अच्छा हे। ते शहर में जा ना, ब्यूटी पार्लर ले डोकरी निकलत रथे। वो रोज के ब्यूटी पार्लर जवई के मारे ओकर पूरा भांवर ओखा गे डोकरी के। अब वो मजबूरी में रोज के अब काजर पेंसिल में भांवा बनाइल जाथे डोकरी। अउ दांत वांत सबो टूट गे हे, गाल ह चपोट गे हे, लिपस्टिक के मारे ठीक ना नहीं, बेंदरी मुंह सही दिखत। बोलो दुर्गा मैया की जय।